नमस्कार दर्शक बंधु सत्यम ओडिशा आपण मानक स्वागत। आज हूँ 2 डिसेम्बर 2025 मंगलवार। आसतु जानिबा आज दिन किछि गुरुत्वपूर्ण खबर। प्रथम खबर, वर्षा भिजिला कटा धान बढ़िला चाषी चिंता। पूर्व प्रकाशित पाणीपाग विभाग सूचना मुताबक बुगुड़ा अंचल में सोमवार सकाळु झिपिझिपि वर्षा सांगकु कोहला पवन आरंभ हो जाइछि। रविवार दिन ठारु पाग मेघुआ रहिथिया बेले सोमवार झिपिझिपि वर्षा धान और परिबा फसल नष्ट हेबार आशंका देखिବାକୁ मिलिछि। दिन सारा लगाण वर्षा फल अनेक चाष जमी कटा धान सबू ओदा होइथिबार मध्य देखिବାକୁ मिलिछि। चलित वर्ष वर्षार अभाव चाष कार्य विलंबर आरंभ होइतिला। तथापि बाघुआ जल भंडार जल जोगाण सांगकु आवश्यक बेले वर्षा होइथिबारु चलित वर्ष भल फसल होइतिला। एबे केतेक चाषी धान फसल काटी खणारे रखिथिबार देखिବାକୁ मिलिछि एवं अन्यपटे अनेक चाषी मध्य धान को काटी जमी रखिथिबा बेले एई झिपिझिपि वर्षा जोगु ताहा ओदा हो जाइछि। वर्षार प्रभाव चलित वर्ष बुगुड़ा अंचल हजार हजार हेक्टर जमी होइथिबा धान एवं पनिपरिबा चाष नष्ट हेबार आशंका करा जाउथिबा जोगु चाषी चिंतार पड़िथिबार जणा पड़िछि। परवर्ती खबर, सुभद्रा योजना को नै आसिला खुशी खबर। नुआ वर्षरे मिलिबो बड़ उपहार। नुआ वर्षरे एकाथरके 2टी किस्ती पाइबे नुआ हिताधिकारी। एई योजना दैछन्ती उपमुख्यमंत्री प्रभाती परिडा। से कहछन्ती पोर्टाल खोला जाइछि। 21 वर्ष जाहाकु हेला सेमाने आपे आपे जोड़ी होइछन्ती। समस्ते सुभद्रा टंका पाइबे सेथि पई विभाग काम करूछि। क्षेत्र परिदर्शन पर सुभद्रा योजना रे जोड़ी हेलेनी 17 लाख ऊर्ध्व महिला। वर्तमान 1,03,98,801 महिला प्रथम एवं द्वितीय किस्ती पाइछन्ती। अन्यपटे विधानसभा गृह रे सुभद्रा को नै बड़ सूचना दैछन्ती उपमुख्यमंत्री प्रभाती परिडा। परवर्ती खबर, बारवाटी मैच पई गतकाल ठारू आरंभ होई जायछि ऑनलाइन टिकट बिक्री। 5 रे काउंटर रे हेबो उपलब्ध। बारवाटी टी20 मैच पई आरंभ होईछि काउंटर डाउन। हाते सप्ताह समय थिबा बेले आज ऑनलाइन रे उपलब्ध हेबो टिकट। गत मैच तुलन में एथर टिकेट संख्या ह्रास पाई अर्थात 4000 टिकेट परिवर्ते एथर मात्र 2000 टिकेट दर्शकों ऑनलाइन रे उपलब्ध हेबो। सेहीपरि ऑफलाइन रे मध्य टिकेट संख्या कमिछि। स्टेडियम रे किछि गैलरी दुर्बल होइथिबारु दर्शकों सुरक्षा एवं सुविधा पई एहिभଳି पदक्षेप निया जायछि बोली कहिछि ओसीए। एहा द्वारा गैलरी सीट 2 रु 2500 ह्रास पाइथिबा बेले 19 इंच विशिष्ट सीट को 22 इंच करबाकू निष्पत्ति निया जायछि। परवर्ती खबर, 3 दिन पर ओडिशा को फेरिबो शीत। बात्या द्वितीय सीधा सड़क प्रभाव ओडिशा उपर पकाई नाही, किंतु दक्षिण ओडिशार किछि जिल्ला रे मेघुआ पाग सह वर्षा हेबार संभावना रहिछि। आगामी 24 घंटा मध्य दक्षिण ओडिशार मालकानगिरी एवं कोरापुट किछि स्थान रे हालुका वर्षा हेबार संभावना रहिछि। आज गंजाम, गजपति, कोरापुट, मालकानगिरी एवं रायगढ़ जिल्ला रे हालुका वर्षा हेबार पूर्वानुमान करिछि आंचलिक पाणीपाग केन्द्र। राज्य रे अधिकांश जिल्ला रे घन कुहुड़ी सहित पाग सुखिला रहिबो। पाणीपाग विभाग आसंता 24 घंटा मध्य कोरापुट, सुंदरगढ़, कंधमाल एवं कलाहांडी जिल्ला रे घन कुहुड़ी पई येलो वार्निंग जारी करिछि। राज्य में शीतर प्रभाव वर्तमान कम थिया बेले आगामी 2 दिन पर्यंत तापमात्रा रे कौनसी परिवर्तन हेबो नाही। 3 दिन पर ओडिशा को पुणी फेरिबो शीत। तापमात्रा 2 रु 3 डिग्री सेल्सियस ह्रास पाइबा सहित ठंडा पुणी बढ़िबो बोली पाणीपाग विभाग पक्षरु सूचना मिलिछि। परवर्ती खबर, मास आरंभर बढ़िला सुनार दर। जानतु आजिर सुना दर एवं रूपार दर केते रहिछि। सुना गहना किनिबाकू चाहुचंती कि ता पूर्वरु नजर पकांतु केउ शहर रे केते रहिछि सुनार दर। तेबे जदि आपण आज सुना किनिबाकू चाहुचंती बा योजना करूछंती तेबे प्रथमे जानि रखंतु आजिर सुना दर केते। आज भारतीय बाजार रे 24 कैरेट सुनार मूल्य 1,30,480 टंका रहिछि। सेहिपरि 22 कैरेट सुनार मूल्य 1,19,600 टंका छुंछि। सेहिपरि राजधानी भुवनेश्वर रे 24 कैरेट सुनार मूल्य 10 ग्राम पिछा 1,30,480 टंका रहिथिया बेले 22 कैरेट सुनार मूल्य 1,19,600 टंका को छुंछि। सेहिपरि मुंबई रे 24 कैरेट सुनार मूल्य 1,30,480 टंका रहिथिया बेले 22 कैरेट सुनार मूल्य 1,19,700 टंका रहिछि। आज पई खबरटी एति थिला। जदि भिडियोटी भल लागिस ताले भिडियोटी के लाइक कर देंतु। चैनल को नथिले एबे चैनल को सब्सक्राइब कर देंतु। ए परिका गुरुत्वपूर्ण खबर पाइबा पई। ब्यूरो रिपोर्ट, सत्यम ओडिशा।